और जिंदगी जिए के मन बा पर रहन बिगड़ गइल। और जिंदगी जिए के मन बा पर रहन बिगड़ गइल। जाने कैसन जमाना आजकल बदल गइल। जाने कैसन जमाना आजकल बदल गइल। रोवत रोवत गरीबन के आंसू बिखर गइल। रोवत रोवत गरीबन के आंसू बिखर गइल। आज अमीर गरीब से लड़के राजा बन गइल। जाने कैसन जमाना आजकल बदल गइल। जाने कैसन जमाना आजकल बदल गइल। जिंदगी जिए के मन बा पर रहन बिगड़ गइल। जाने कैसन जमाना आजकल बदल गइल। जेही कैसे जिंदगी में न केहू सफल भइल। और जिंदगी कैसे जीही न केहू सफल भइल। आज अमीर गरीब से लड़के राजा बन गइल। आज अमीर गरीब से लड़के राजा बन गइल। कहे राहुल रोहित की परिवार बट गइल। जाने कैसन जमाना आजकल बदल गइल। जाने कैसन जमाना आजकल बदल गइल। और जिंदगी के कुछ ऐसन मोड़ बा जेके नहीं सफल भइल। और जिंदगी के ऐसन ऐसन मोड़े भइल बा जे जिंदगी में नहीं केहू सफल भइल बा। जिंदगी कैसे जीना केहू सफल भइल बा। और जिंदगी जिए के मन बा पर रहन बिगड़ गइल। जाने कैसन जमाना आजकल बदल गइल। जाने कैसन जमाना आजकल बदल गइल। कहे राहुल रोहित के परिवार बट गइल। और जाने कैसन जमाना आजकल बदल गइल। तो गाइस ये गाना सुनने में आप सभी को कैसा लगा हमको कमेंट करके बताइएगा। और ज्यादा से ज्यादा जो है कि ये चैनल को सब्सक्राइब कीजिए, क्योंकि ऐसा ऐसा गाना जो है कि ये चैनल पर आते रहता है। और जो है कि देश दुनिया में क्या कुछ हो रहा है उसी के माध्यम से जो है कि ये गाना आते रहता है। तो अभी हाल फिलहाल में जो है कि ये गाना लिखा गया है। और ये गाना कैसा लगा हमको कमेंट करके बताइएगा। और गाइस एक बार और बताना चाहेंगे, क्योंकि गाइस हमारा वीडियो को आप फुल वॉच करते हैं तो जो है कि ज्यादा से ज्यादा हमको सपोर्ट मिलेगा ताकि हम आगे बढ़ सके। तो आप सभी से रिक्वेस्ट है हाथ जोड़ करके कि आप सभी फुल वीडियो जैसे कि एंजॉय कीजिए, क्योंकि आप फुल वीडियो देखेंगे तो हम भी जो है कि अच्छा अच्छा कंटेंट लाएंगे। क्योंकि आप सभी को अच्छा लगेगा तभी आप लोग फुल वॉच करेंगे। तो हम भी जो है कि अभी तैयारी में लगे हुए हैं और अच्छा अच्छा गाना आएगा। तो आप सभी से रिक्वेस्ट है हाथ जोड़कर के चैनल को सब्सक्राइब करके आगे बढ़ाइए। मिलते हैं किसी अगले वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद।